बाथ बाळण गी न पाछा ए जेड़े बुझ गई। बारे बाबो खड़ू खड़ू करे पूरे दिन। खें, खें। कांई करणो रे अण बाबा रो पूरे दिन, कदे अठे दुखे न कदे तू, एक तो बाथ ही बुझ गयो न के ये बैटरी, अरे अठे बैटरी ऊपर थारे जरूरत कोनी, दिन में कांई देखूं। एक तो धुआं आंखें फूट गई म्हारी तो, बाथ ही कोनी जगे। कदे गैस रो चूल्हो लगाए ठा नी। हिकड़ी बाळ बाळ परेशान होगी मैं तो। अरे हुणे। हाँ, आई गया थे। कांई काम करे, कांई बड़बड़ करे तू? धुआं आंखें फूटे म्हारी तो, एक मैं बाबे हूँ परेशान हूँ, कांई करूँ मैं? अरे लाय घणी पड़े, तू चा पा मने बढ़िया। चाय तो मैं बणा दी, पण थे बाबा रो कोई इलाज करो है। जिंदगी भर आपणी छाती माथे मूंग दाली, देवर जी हाथे जाई, थे मने ओ बताओ। के बाबा रे, म्हारे भैंसिया रे कहूँ? हाँ। बा कांई दुख दे थाने? दुख ही देवे, पूरे दिन खाड़ खाड़ धांचा करता रेवे, कदे अठीने थूके न कदे वठीने थूके न, मैं तो परेशान होगी। कदे केवे म्हारे राबड़ी बणान लाओ न, कदे केवे म्हारे चाय बणान लाओ न, कदे खिचड़ी बणान लाओ न। अरे बूढ़ा है, बस बूढ़ा है, जने आप भाई क्यों बणा खाई तने और कांई कांई। परेशान होगी मैं तो, या तो थारे बाबो रेवेला न या मैं रहूला ई घर में। अरे बाबा री पेंशन आवे नी 700 रुपया महीना री। तो पेंशन हल्ला तो बाबो उड़ावे, नखरे देखे। अरे बाबा रा नखरा तो मैं देख्या, बाबा तो मने मोटो करियो, बस बाबा रा नखरा मैं नी देख्या, कुण देख्या? किने, तू भैंसिया रो केवे? हाँ, मैं बासा रो ही कहूँ, पूरे दिन खाड़ खाड़ करता रेवे, कदे धांसा करता रेवे, कदे अठे थूके, वठे थूके, परेशान कर दिया है मने तो। अरे बूढ़ा है। तो बूढ़ा है तो मने क्यों परेशान करे? आपां ने परेशान करे, अब देवर जी रे घरे तो कोनी जावे। अरे देवर जी तो बारे बैठा पर नागौर। तो बारे बैठा तो पछे आपणे माथे खर्चो पड़े अगले ही। अरे खर्चो पड़े न कांई, पेंशन मिले ना 700 रुपया तो। तो कांई होवे, 700 रुपया पेंशन मिले तो 1500 रुपया दवाई आवे महीने डोकरे के। बात तो सही थारी। और तंग करे जको अलग है। कदे म्हारे खिचड़ी बणान लाओ, कदे म्हारे चाय बणान लाओ, कदे यूं करो। अरे बड़बड़ करे जकी चोखी बात है, लेकिन तू लास्ट बात कांई कहनी चाहे, मने बता। मैं ओ ही बतावणी चाहूँ कि घर में या तो डोकरो रेवेला या मैं रहूला, देख लो थे। अच्छा, के तुम्हारे भैंसिया रहे के थू रही? हाँ। आ बात तो मुसीबत री घाल दिया। तंग आयगी मैं डोकरो, म्हारो नी रहीजे घर में। चाय तो मैं बणा दूं अबे, आते ने आप खाणो बणाईजो, रोटी बणाईजो, खाईजो, थारे करणो जो करजो। वाह, तू बड़बड़ कर मती, अजंदर तू नाराज है मती। ठीक है। तू चा बणा, मैं बा ने पूछ न तो कणी, बा ने कहूँ राजी करूँ तो कणी, के थाने नागौर छोड़ियो कोई मंदिर कने। ठीक है, थे बात करन आओ रे, बा कांई केवे। ठीक है, तू तो थारे तेवड़ ली, के तो घर बाहर है, इनके मैं रहूं। म्हारे तो तेवड़ोड़ी जे, मैं परेशान होगी डोकरा, म्हारो नी होणी चे। ठीक है जण। हाँ, ठीक है। मैं जाणू बा कने। हाँ, बेगा आजो। हाँ। भैंस लाड होता नहीं। अरे भैंसा, ओ भैंसा, भैंसा गहरी नींद में होता है, लुगाई केड़ी गला घाली है गप। भैंसा तो गहरी नींद में होता है, लुगाई केड़ी गप घाली है। भैंसा म्हारे गहरा नींद में होता है, लुगाई म्हारे केड़ी गिरे घाली। म्हारे तो भैंसा ने कोई आज काढी जाए बारे, कोई काले काढी जाए। काले फिर लुगाई आई जी करो कहणो मैं नहीं मानूं। आज उणरो इलाज करणो पड़ी मने। अरे बूढ़ा माईत ने मैं तो आज बारे बारे काढूं, काले काढूं। मैं जाऊं आज उणने इलाज कर दे, आज उणने शिक्षा दे दूं मैं। अरे चा उकळ गई कांई? हाँ, चाय तो उकळ गई। आय गया थे? आय गयो तो हूँ, बा होता है। हमजाया? म्हारो तो बा ने जगाण कोई आज छोड़ी जाए, कोई काल छोड़ी जाए, बा नींद में होता है और म्हारो तो जीव दुख, बा ने बाहर काढूं जणा। मैं तो कोई मंदिर ने मेलूं, नहीं घरूं बाहर काढूं। तो कांई हो गयो, डोकरे ने मेलो ही कोनी बचे। म्हारे बाप ने आज कोई घरूं बाहर काढी जाए, कोई काले काढी जाए। म्हारे तो नी रहणा, मैं तो जाऊं ही घर में, डोकरे ने राखो थे ईज रहो। एक मिनट, रुक कर, रुक। रुक, कांई मने कांई लावण ठोको, ठोको कांई हो? था ठोको जब लकड़ा नहीं है। तो ठोको कांई लावण हो बचे? कांई कर्यो मैं? थारा लकड़ा ठोको जड़ा। थारा अकल ईत गई। क्यों? तू कह म्हारा भैंसा ने बाहर काढ दो। आ थारा भैंसा ने थारा भाई भोजाई बाहर काढ दे, केड़ी लागे, भले बता मने। कांई लावण काढे? पता तू कढावे म्हारा भैंसा ने बाहर। तो डोकरो पूरे दिन खांसतो रेवे, अठी अठी थूकतो रेवे, परेशान करे के। बूढ़ा का भाई है वन बता, पाणी और लगा बाहर काढ दिया, पाणी जण केड़ी लागी थने? बात तो चोखी कोनी लागे। तो जण बता तू समझदार है नी। आ थारा भैंसा ने थारा भाई भोजाई बूढ़ा जाए खांस जण बाहर काढे तो थने केड़ी लागी? बुरो ही लागेला। बुरो ही लागेला नी? जणे मने तू आ बात की, जणे म्हारा ध्यान उठ गई छाती में। मैं देखी डोकरो परेशान करे जणे पूरे दिन। तो आज रे बाद नी केवेला मने कदी, भैंसां ने बारे काढणो। नी केऊं, काले आपणे टाबर आपां ने काढे, आपां अगर आपणे माँ बाप ने काढां तो। बिल्कुल बात सही की। अबे म्हारा भैंसा केवेला खीचड़ी बणावणो तो खीचड़ी बणाई। मैं बणा लूं, मैं बां री सेवा करूं पूरी। राबड़ी बणावण कही, राबड़ी बणाई। हाँ, सब बणा लूं मैं। कोई प्रकार हूँ ओळबो नी हुणूंला मैं थारो। नी, नी, मैं कोन ओळबो। नी, अपणे दही जड़ो मारे जासे के तू आज पीर। नी, नी, मने बात समझ में आ गई। पछे आपां आपणे मायतां हाथे करां ज्यूं आपणे टाबर आपां हाथे करी, पछे देगी जेड़ा करी। बिल्कुल सही बात है। मने समझ में आ गई, मैं कोन बासन हावला। जण आ बात अपणे कॉमेडी देखे जी कह दो। राम राम सा। आ कॉमेडी एक मनोरंजन वास्ते बणाई सा, नी किणी भावना ने ठेस पहुंचाणा। इण कॉमेडी रो मेन संस्कार ओ है सा के बूढ़ा मायतां ने घरूं बारे नी काढणा। आजकल म्हां देखां, फिल्मां में देखां, पिक्चरां में देखां, बूढ़ा मायतां ने अनाथालय में छोड़ आवे और बेना माँ बाप दुख पावे। तो आपां ने बूढ़ा मायतां री सेवा करणी है और बेना आशीष लेवणो है। बेना चरणां में चार धाम री यात्रा है सा। राम राम सा। राम राम सा।